नमस्कार। जदि आप सुभद्रा योजना माध्यम नुआ करी ऑनलाइन रे आवेदन करने को जाउछंती तेबे तीनोटी जिनिस मुख्यतः मन रखा निहाती गुरुत्वपूर्ण अटे। तेबे बहुत खुशीर कथा जे ओडिशा सरकार नवेम्बर 1 तारिख ठारू सुभद्रा पोर्टाल को पुणी थे आरंभ करछंती। आपण माने आराम रे एबे ऑनलाइन करि परिबे। जो महिला मानक बयस 21 वर्ष चालू अछि से माने आराम रे एबे सुभद्रा पोर्टाल रे जनसेवा केंद्र रे जे ऑनलाइन रे आवेदन करि परिबे। तेबे मु प्रथमरु कहिछि तीनटी जिनिस मुख्यतः मन रखा कथा ध्यान देवा कथा सुभद्रा आम जिते बड़े ऑनलाइन करुच्छी ऑनलाइन करने कौन सेंटर को जाऊँगी। तो प्रथम जिनिस मुझे कहूँ चाहिए प्रथम जिनिस है फर्म। आज्ञा हाँ एबर फर्म एवं गत वर्षर फर्म 2024 फर्म सुभद्रा फर्म एवं 2025 फर्म रे किछिटा चेंजेस अच्छी परिवर्तन कराई। तेबे कौ कौ परिवर्तन अच्छी सेटा को आम देखा। 2024 मसीह जो फर्म थिला सेही फर्म रे आपण कदापि ऑनलाइन करंतु नाही। गत वर्ष अर्थात 2024 मसीह अंगनवाड़ी दीदी आपन को जो फॉर्म देइथिले जो दरखास्त को देइथिले जो आवेदन पत्र को देइथिले सेही फॉर्म को ए वर्ष बा एबे जो चालू अछि सुभद्रा ऑनलाइन सेथिरे व्यवहार करंतु नाही। कदापि व्यवहार करंतु नाही। गत वर्षर फॉर्म ए वर्ष चलिबो नाही। आपण जदि भाबुथिबे जे गत वर्षर फॉर्म को मु ए वर्ष भी चलै देबी ता कदापि ही परिबो नाही। काहेकना ए वर्षर फॉर्म एवं गत वर्षर फॉर्म किछिटा परिवर्तन अछि। तो आपण मैंने भल कि देखो यहाँ है गत वर्षर फॉर्म जोटा 2024 मसीह आपको अंगनवाड़ी दीदी देते यहाँ है 2024 मसीहार फॉर्म जिते बेले सुभद्रा योजना नुआ कर स्टार्ट है नुआ कर लोक मैंने ऑनलाइन आवेदन कले यहाँ है गत वर्षर फॉर्म यहाँ है प्रथम पृष्ठा एवं यहाँ है द्वितीय पृष्ठा एवं मुझे एवं देखी द्वितीय वर्षर बा एबर फॉर्म ए वर्ष जो 2025 मसीह जो फॉर्म चलुची से फॉर्म को देखेबी तार हार्ड कॉपी देखेबी। देखंतु एटा है 2025 मसीहार फॉर्म 2025 बा एबे जो चालू अच्छी एबे ए फॉर्म माध्यम आपण फिलअप करके ऑनलाइन रे आवेदन करि परिबे। एटा तार सेकंड पेज एटा तार फर्स्ट पेज। देखंतु बेसी किछि परिवर्तन हेनी किंतु परिवर्तन हेछि। आ कोन कोन परिवर्तन हेछि मु आगको आपनको बतैबी। प्रथमे मु आपनको दुईटा जक फॉर्म को आपनको प्रथम पृष्ठटा देखौछि। देखंतु प्रथम पेज एटा है दुईटा जक फॉर्म रो तो जो डिजाइनटा अच्छी जोटी आमर प्रधानमंत्री अच्छा नरेंद्र मोदी और मुख्यमंत्री मोहन चरण माझी अच्छा सेटा तांकर जो फोटोर डिजाइनटा चेंज होइछि। एवं ए जो आमर जो गोटे डिजाइन अच्छी ये जो गत वर्षर फॉर्म रे देखंतु 2024 फॉर्म रे पूरा माने जो कलर अच्छी ऑरेंज कलर ऊपर को अच्छी सेटा एथिरे टिके फिका होइछि माने टिके फिका कलर अच्छी गोटे माने सीमेंट कलर टाइप रो एथिरे अच्छी 2025 मसीह ये जो फॉर्म रे अच्छी 2025 मसीह से कलरटा ये होइछि। एवं ये जो गत वर्षर जो डिजाइनटा अच्छी फॉर्म रे से डिजाइनटा ए वर्ष नहीं ए वर्ष आयताकार डिजाइन एथिरे अच्छी। एवं 2 नंबर पेज को मुझे देखा चाहिए 2 नंबर पेजटा देखंतु सेमिति अच्छी किंतु एथिरे किछिटा कलम एथिरे 2024 मसीह जोटा थिला केतेटा कलम 2025 मसीह से स्किप करा जाइछि। तो सेटा कोटा मु आपनको बतौछि। देखंतु 2024 बा जेते बेले सुभद्रा योजना प्रथम कर स्टार्ट हैला सेते बेले 12 नंबर बोले करी गोटे पॉइंट थिला। 12 नंबर पॉइंट रे थिला आधार सक्षम संचय खाता थिबा बैंक नाम जो थे आम लिखुले कि आमर जो खाता रे आमर जो पासबुक रे जो अकाउंट आमर आधार कार्ड लिंक अच्छी से बैंक नाम ये आम लिखुले किंतु एबेकार फॉर्म रे से जिनसटा नहीं बा 2025 मसीहार फॉर्म रे सुभद्रा फॉर्म रे से जिनसटा नहीं बा 12 नंबर पॉइंटटा नहीं कहीं नहीं सेटा भी मुझे आपको बतेबी। तापर पर पृष्ठारे गत वर्ष फॉर्म रो पर पृष्ठारे बा 2 नंबर पृष्ठारे थिला भाग ग रे 2 नंबर पॉइंट थिला मोर अतिरिक्त एटीएम कम डेबिट कार्ड जारी करिबा पई मोर आधार सक्षम बैंक अकाउंट रक्षणाबेक्षण करुवा बैंक को परामर्श देवा पई मु ओडिशा सरकार को अधिकार देउछि। ए जो पॉइंटटा गत वर्ष थिला भाग ग 2 नंबर पेज रो भाग ग रे 2 नंबर पॉइंटटा जो थिला गत वर्ष सेटा को एबे उठाई दिया जाइछि बा 2025 मसीहार फॉर्म रे सेटा आउ नाही से 2 नंबर पॉइंटटा आउ नाही। ठीक अच्छे तो बस एतिकी एथिरे आमर परिवर्तन होइछि। तो पाखापाखि एतिकी आम फॉर्म रे ये जो 2024 और 2025 मसीहार फॉर्म रे एतिकी परिवर्तन होइछि मोटामोटी तार कंटेक्स्ट रे आ किछि परिवर्तन नाही किंतु देखंतु जहाँ भी परिवर्तन होइछि सेटा आखि दृश्य परिवर्तन होइछि। एवं आउ गोटे परिवर्तन होइछि जोटा मो कहबा को भूली जाइथिली एठी देखंतु गोटे नुआ एसछि नुआ एठी लिखा है 2025-26 आर्थिक वर्ष निमंते
ସେଇଟା ଥିଲା 2024-25 ଆର୍ଥିକ ବର୍ଷ ଗତ ବର୍ଷ, କିନ୍ତୁ ଏ ବର୍ଷ ହେଇଛି 2025-26 ଆର୍ଥିକ ବର୍ଷ ନିମନ୍ତେ এই ଫର୍ମ ବ୍ୟବହାର ଆପଣମାନେ କରିପାରିବେ। এইটা ହେଲା ଫାର୍ଷ୍ଟ ପଏଣ୍ଟ। ତାପରେ ଆପଣଙ୍କ ମନରେ ଗୋଟେ ଚିନ୍ତା ଆସିବ ଯେ ଏ ବର୍ଷ ତ ଯେଉଁ ବ୍ୟାଙ୍କର ଆମର ଆଧାର ଲିଙ୍କ ଅଛି ସେଇ ବ୍ୟାଙ୍କର ନାମ ମାଗିନି ଫର୍ମରେ, ତାହେଲେ ଆମର ଟଙ୍କା ଯେଉଁ ଅଛି ସୁଭଦ୍ରା ପଇସା ଅଛି କେଉଁ ବ୍ୟାଙ୍କରେ ପଡ଼ିବ, କେଉଁ ବ୍ୟାଙ୍କରେ ଜମା ହେବ, କାହିଁକି ସେଇଟା ମାଗିନି, କିଛି ଅସୁବିଧା ହେବନି ତ? ବିଲକୁଲ ନାହିଁ। ତ 2 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ ମନେ ରଖନ୍ତୁ, ଗୋଟେ ଜିନିଷ ଆପଣମାନଙ୍କୁ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ନିହାତି ଭାବରେ, କାହିଁକିନା ସେଇଥିପାଇଁ ଯେଉଁ ପଏଣ୍ଟଟା ନାହିଁ ଏ ବର୍ଷ, ଯେଉଁଟା ଆପଣଙ୍କୁ ଯେଉଁ ବ୍ୟାଙ୍କର ନାଁଟା ଏ ବର୍ଷ ମାଗି ନାହିଁ, କାହିଁକି ମାଗି ନାହିଁ ସେଇଟା ହେଲା ଆପଣଙ୍କ ବ୍ୟାଙ୍କଟା, ଆପଣଙ୍କ ବ୍ୟାଙ୍କ ଖାତା, ଯେଉଁ ବ୍ୟାଙ୍କ ଖାତା ଆପଣଙ୍କର ଆଧାର ସହିତ ଲିଙ୍କ ଅଛି ବା ଡିବିଟି ଏନେବୁଲ୍ ଅଛି, ଡିବିଟି ଡାଇରେକ୍ଟ ବେନିଫିସିଆରୀ ଟ୍ରାନ୍ସଫର ସୁବିଧା ଯେଉଁ ଖାତାରେ ଆପଣଙ୍କର ଏନେବୁଲ୍ ଅଛି ବା ଅନ୍ ଅଛି ବା ଚାଲୁ ଅଛି, ସେଇ ଖାତାରେ ସିଧାସଳଖ ଆପଣଙ୍କ ସୁଭଦ୍ରା ପଇସା ଜମା ହେବ। ତ ଏ ବର୍ଷ ଆପଣଙ୍କ ଫର୍ମରେ କେଉଁ ଖାତା ଆପଣଙ୍କର ଡିବିଟି ଅଛି ସେଇଟା ଲେଖିବାକୁ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ଆପଣ ବାସ୍ ଗୋଟେ ଆଧାର କାର୍ଡ଼ ଧରିକି ଆପଣ ଜନସେବା କେନ୍ଦ୍ରକୁ ଯାଇକି ଆପଣଙ୍କର ଅନଲାଇନ୍ କରିପାରିବେ। ଡିବିଟି ଏନେବୁଲ୍ ଆପଣ ଯଦି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ କରିନାହାନ୍ତି ବା ଆଧାର କାର୍ଡ଼ ସିଡ଼ିଂ କରିନାହାନ୍ତି ବା ଆଧାର କାର୍ଡ଼ ଲିଙ୍କ କରିନାହାନ୍ତି, ତେବେ ଆପଣ ଯଥାଶୀଘ୍ର ଯାଇ, ଆଜ୍ଞା ହଁ, କାହିଁକିନା ଆବେଦନ କରିବାର ଟାଇମ୍ ବହୁତ କମ୍ ଅଛି ଏବେ, ଆପଣ ଯଥାଶୀଘ୍ର ଯାଇ ଏ କିଛି ଦିନ ଭିତରେ ଯେ ଆପଣଙ୍କର କୌଣସି ଯେଉଁ ବ୍ୟାଙ୍କରେ ଆପଣଙ୍କର ଖାତା ଅଛି, ଯେଉଁ ବ୍ୟାଙ୍କରେ ଆପଣ ଖାତା ଖୋଲିଛନ୍ତି ସେଇ ବ୍ୟାଙ୍କକୁ ଯାଇ ଆପଣ ନିଜର ଡିବିଟି ଏନେବୁଲ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ଆଉ ଯଦି ଆପଣ ଏବେ ଡିବିଟି ଏନେବୁଲ୍ କରିବେ ନାହିଁ, ତେବେ ଆପଣଙ୍କୁ ଭବିଷ୍ୟତରେ ବହୁତ ହଇରାଣ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ତ ଭାଇ 3 ନମ୍ବର ଜିନିଷ ହେଲା ଆପଣଙ୍କ ଆଧାର କାର୍ଡ଼ରେ ମୋବାଇଲ ନମ୍ବରକୁ ଆପଣ ଯେମିତି ହେଲେ ବି ଆଟାଚ୍ କରନ୍ତୁ ବା ଲିଙ୍କ କରନ୍ତୁ। ବହୁତ ଲୋକଙ୍କର ଆଧାର କାର୍ଡ଼ରେ ମୋବାଇଲ ନମ୍ବର ନାହିଁ। ଏବେ ଆଧାର କାର୍ଡ଼ରେ ମୋବାଇଲ ନମ୍ବର ନଥିଲେ ବି ଏବେ ଆପଣ ଅନଲାଇନ୍ କରିପାରିବେ, କିନ୍ତୁ ଏବେ ଯଦି ଆପଣ ଯଦି ସୁବିଧାବାଦୀ ହେଇଯିବେ କି ହଁ ଅନଲାଇନ୍ ତ ହେଇଯାଉଛି, ଆଧାର କାର୍ଡ଼ରେ ମୋର ମୋବାଇଲ ନମ୍ବର ନାହିଁ ତଥାପି ହେଇଗଲା, ଆଉ କଲେ କେତେ, ଆଧାର କାର୍ଡ଼ରେ ମୋବାଇଲ ନମ୍ବର ଆଟାଚ୍ କଲେ କେତେ ନ କଲେ କେତେ, ସେଇଟା ଆପଣଙ୍କ ଭବିଷ୍ୟତରେ ଫରକ ପଡ଼ିବ, ଭବିଷ୍ୟତରେ ଆପଣ ହଇରାଣ ହେବେ। ତ ଯଥାଶୀଘ୍ର ଆପଣମାନେ ଯାଇ ଆଧାର ସେଣ୍ଟରକୁ ଯାଇ ଆପଣଙ୍କର ଆଧାର କାର୍ଡ଼ରେ ନିଜ ମୋବାଇଲ ନମ୍ବରଟାକୁ ଆଟାଚ୍ କରିଦିଅନ୍ତୁ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣ ଭବିଷ୍ୟତରେ ଅସୁବିଧାରେ ସମ୍ମୁଖୀନ ହେବେ ନାହିଁ। ତ এইটা ହେଲା 3ଟା ଜିନିଷ ଯେଉଁଟା ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଲି ଏବେ। এইটা ଆପଣଙ୍କର ବହୁତ ইম্পর্টান্ট ଜିନିଷ, এইটা ବହୁତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଜିନିଷ, ବହୁତ ଜରୁରୀ ଜାଣିବା କଥା। ତ এইটা ହେଲା 3ଟା ଜିନିଷ। ତ ଆଶା କরি ଆପଣମାନେ ବୁଝିପାରିଥିବେ ଏବଂ ଆପଣ ଯଥାଶୀଘ୍ର, ଯଦି ଆପଣଙ୍କ ବୟସ 21 ବର୍ଷ ହେଇଛି, ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଭିଡ଼ିଓଟି ଯଦି ଭଲ ଲାଗିతే ଆପଣ ଯଦି ଏଥିରୁ କିଛି ଶିଖିପାରିଥିବେ, ତେବେ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ, କିଛି ବି କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଥିଲେ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାକୁ ନେଇ ଏବଂ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ ଚ୍ୟାନେଲକୁ, ଆଗକୁ କେମିତି ନୂଆ ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ। ଧନ୍ୟବାଦ।